जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे। आप सबके एक बार फिर से स्वागत है मोर न्यू व्लॉग में। और आज हमन नाश्ता पानी कर डारे हन जल्दी ही, काबर कि मोर दादी कल तबीयत खराब रहिस, त ठीक से खाना नहीं खाए रहिस हे, त आज जल्दी भूख लागत हे कहिस, तेकर वजह से जल्दी बनाए रहे हवं। त आज खा पी के बैठे हन। आन दिन अतना टाइम नाश्ता पानी होत रहे, बस खाली बैठे हन, का करबो, का किया जाए करके सोचत हूँ। सोचत हूँ कि फरसा ला दे, पोछा मारव का करके, लेकिन काम भी करे के मन नहीं लागत हे यार। देखथन करथन कि नहीं, त थोड़ी देर बाद, आधा घंटा बाद मन लागी त कर लहा, नहीं त रहन दहा। तो संगवारी हो, सबले पहली मैं पोछा मारे से अच्छा हे मन ला हे करना हे, ते चुना के नहीं निकाले रहे हैं। अउ ये देखा कतना धूल हे, मन ला मैं ह पोंछ लेत हं, काबर कि ये जगह खोल मुहटा हे ना, पूरा एती ले धूल आथे, रोज बहरिहा, रोज ए करिहा, फिर भी अतनी कस फुतका पूरा हो जाथे। बाद में ओमे ना पर्दा लगाबो, या तो देखबो कुछ व्यवस्था करबो। तेकर लिए अतने कस धूल यदि जम जाए रथे, तब मैं ह एमन साफ कर लेत हूँ। हाँ, मोरो ल करवा दे रबे ना गा। हाँ गा, मोरो रिचार्ज करवा देबे ना 1 साल के। 9000 तो लागही गा। देखबे वीडियो, ठीक है? तोर वीडियो बने झाड़ा को दिन कहा थे। संगवारी हो, अभी बजत हे 2:30 अउ मैं अभी खाना खात हंव। दे सेमी भांटा साग हे, जो कि अभी सेमी ट्रेंडिंग में चलत हे, तो मैं माली में नहीं लेके खाऊँ, इसनेच खा लेथंव, काबर कि मोला बढ़िया लागथे। अउ का माली में लेबे, तेकर से अच्छा ऐसे ही खा लेथंव। और अतनी टाइम में मैं काबर खात हंव, काबर कि मैं थोड़ा सा समय के प्रति लापरवाह हंव। लेट लेट से सब चीज ला करत रथंव, तेकर लिए लेट हो जाथे मोला। मोला पता रथे कि काम ला करना छे करके, लेकिन ना एक रिच बाद एक रिच बाद करके बहुत समय गंवा डारथंव, तेकरे लिए लेट हो जाथे। और मोर लापरवाही देखत हा, मैं हा दे जगह रख के कंघी करथंव, त उही जगह रख दे रहे दर्पण ला, त हवा करिस ना, त ओह गिर गिस, त फूट गे सीधा। चार पांच ठा दर्पण हो गिस ना एक दारी, 2-3 महीना में, सोच सकत हा। मतलब एक ठा दर्पण ह 1 महीना जात हे। सुनाइस हे गा, दादी ह सुनाए भर के, जानत हवस टूट जाथे करके, फिर भी ओही में रख दे हवस करके। लेकिन कैसे करिए, सुरता नहीं आए, मुड़ कोर के उही जगह रख देथंव ता। संगवारी हो, दे ब्यारा में लइका मन हे, ते मन कना मैं ह जात हंव वीडियो बनाए, देखना ओमन के रिएक्शन ला। एला अतनी कन ला का कर हरे सकेल के? बेचबे अउ दारू पीबे। ठीक त देख रहे हो गाइस, कतना का सीसी सकले हे मन। अतका में त नहीं आए काय रे भुरू? एंड फ्यूचर क्रिकेटर हे ना रे ओदे। कैसे? आधा झिन मन वीडियो बनात हे कके भाग गे गाइस। का करिहा? जात हंव गा महूं। संगवारी हो, मिलथन खाना खा के। संगवारी हो, मैं ह तो खा पी डारेन ना, अउ पोछा लगाहा कहत रहे, त बस परछी ल पोछा लगाए हंव, एती ल नइ लगाए हंव। ए तीनों रूम ह बचे हे, अब बस ते डब्बा उब्बा मन ला पोछे हंव, फिर अउ का, अउ बस अतकीच काम करे हंव, खाना बनाए हंव, बाकी बस। संगवारी हो, आप मन ला एक ठा चीज बतात हंव, ए दे बर्फ, बर्फ तो ठीक हे, लेकिन ये मच्छर ह फ्रिज में का करत रहिस ते समझ नहीं आते, जो कि बर्फ जम गे हे दे। अतने ठंडे में एला गर्मी के जरूरत रहिस का, जो फ्रिज में ही घुस गे रहिस।